Serita bumagal bapa pamituka argamita ramka damogan raslai takati ramituka din wasam आज अंगसर देश जमात जामचे कबड्डी पंद्याट बऱ्याच जामच्या खातीर तुजो आशीर्वाद घाल हांगा जामच्या खेळगड्यांक तांची तालंत तांणी प्रदर्शन करताना आसतना तांकां तूं हांगासर जावचे हे पंद्याक कितें स्टार्ट करता आसतना बऱ्या रितीन जावन तुज्या आशिर्वादान दवर तशें सदांच आमी तुज्या उपकारा खातीर दिन वाचूंक तुका मानवालीची वीत जिवोवंक आमकां तूं आदार दी आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवे सर्वे स्पोर्ट तुमचे सवाय आसो आनी सर पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर आशिर्वाद घालूं आमेन. Father Edwin Mascarenhas, Principal San Sebastian College, Permanvaso. मनीष मुरी एक हार गालने ये पंद्याट उद्घाटन करता हूँ. बाप जे बी सल्लेना आमकां स्वागत करता. तशेंच आमच्या मदगात आयचे मुखेल सेवेन आसात मानवी बाप एडविन मास्करेनास प्रिंसिपल सेंट सेबेस्टियन कॉलेज हांकांय हांव स्वागत करता. तशेंच आमच्या मदगात आसात आमचे सहाय्यक विद्यार मानवी बाप संतोष तांकांय हांव स्वागत करता. तशेंच हांगासर आमचे पिकेचे दोन ब्रदर आसा शाहजून गायले तांकांय हांव ह्या वेळार स्वागत करता. तशेंच हांगासर आमचे मदगात आसात SVP अध्यक्ष श्री फ्रँकी फर्नांडीस हांकांय हांव स्वागत करता. तशेंच आमचे मदगात आसात ICM असो अध्यक्ष नवनीत डिसोजा हांकांय हांव स्वागत करता. तशेंच आमचे मदीं आसात आमचो कार्याध्यक्ष हेरल्ड सराव हांकांय हांव स्वागत करता. तशेंच हांगासर आसात आमच्या गोलीक परिषदेचे संजय गुरकर सर केलगडे प्रेक्षक तशेंच आमचे आप्तमित्र तशेंच
CLCचे संजय अंगसर आसात तांकां एका सुत्रान स्वागत स्वागताची उतरां आखेर करता देव बरें करूं. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿದ್ದಾರೆ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರ ಪಸುಕುರಲ್ ಭಾಗದ ಮಾಧ್ಯಮದವರು ಅವರಿಗೂ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. पहिले तुमच्या समावेशाच्या नावानं आज सोलंकाच्या DSCC मठाच्या मॅट कबड्डी पंद्याटाक हांव बरें मागता. CLC द्वारे फिरगज आणि आमचे समाज संघातकाचे एक अपूर्व काम या सगळ्या दिसाच्या वावराचेर धन्यदेवाचे आशीर्वाद आसोनी म्हणले म्हजे मागणें जावन आसा. सांगातस हांगासर वांटेली जातल्यांनी प्रेक्षकांनी तांकां संपूर्ण सहकार दी जाय म्हणून हांव विनंती करता. कबड्डी पंद्याट आता राष्ट्र मट्टार मात्र न्हय आंतरराष्ट्रीय मट्टार प्रख्यात जाला. आमच्या मंगळुरांत ताणून सुरू करणं म्हणल्यार बरी सगळ्यांतल्यान वाडलो हो पंद्याट सगळ्या संवसाराक दिसून येता म्हणली ती दादोसकायची गजाल. वत जोर आसा देखून आतां उलयना हांव सांजेर उलयतां. परत बरें मागता म्हजी उतरां अखेर करता. CLC परमनंट गटाक जायती बरी कामां करून आसा. धार्मीक तशेंच सांस्कृतीक कार्यक्रम फाटल्या 7 वर्सांनी तांचो वावर हांवें पळयला. दमल्या भुरग्यांक शिकपाक मोग आनी पुर्वजांच्या सर चटवटिके उदार मनाचे दाना मुखांत्र आनी इतर सेवा मुखांत्र तांचें नांव वाखाणलां. आनी आज हांगासर हे कबड्डी मॅच देश म्हणटा मॅच तरी आसा केला आनी भोव अपर गोंयचेर तयाराय तरी केल्या. हांगासर व्हडले कार्यक्रम आज जावचे आसा. ह्या संघटनाक हांव सर बरो मागता. हांगासर जायते जण हांगासर येतात आनी ह्या पंद्याटात भाग घेतात तांकां हांव बरें मागता. आनी CLC मुखार पेर्मनंट पिळगेचेक आनी सगळ्यांक आनीकय चड बरी सेवा आत्मीक तशेंच सांस्कृतीक रितीन पिळगेचेक आनीक बरें जावन म्हूण आशेता. परत तांकां बरें मागता. देव बरें करूं. JT साल्डाना बापांक हांव CLC परमनंट तर्फे देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमच्या शासबेच्या कॉलेजीचो प्रिन्सिपाल बाप तशेंच मारिया सांस्कृतीक अधिकार बाप मानवी बाप एडविन मस्कानानेस हांकांय CLC तर्फे देव बरें करूं म्हणटा. मानेस मेलिन सी डिसोजा कार्यदर्शी रोनाल्ड फर्नांडीस SVP अध्यक्ष तशेंच ICYM अध्यक्ष हांकांय आमच्या वेदी सांगाता आमकां सांगात दिल्ल्या देव बरें करूं म्हणटा. हांगासर आमच्या हे कार्य भोव यशस्वी रितीन पता पावच्याक आमकां खांदाक खांद दिवन दाना रुपार आर्थीक रुपार सहकार दिला. सर आमच्या दानीचो हितैषींचो CLC परमनंट तर्फे देव बरें करूं म्हणटा. तशेंच हांगासर हे कार्य मांडून हाडूंक आमकां लायट्स साउंड्स शामियाना कदेला मॅट तशेंच वावरा निमती आमकां सहकार दिला. सर सद्याचो सर हितैषीचो दानीचो सर वावर घेतिल्ले मानून घेतिल्ल्याचो तांकां CLC तर्फे सर्वांक देव बरें करूं म्हणटा. सगळे जोरात धन्याच्या आवाजाने हे पंद्याट उद्घाटन करून सहकार दिले. करणं ऐका याकडे बरो. भद्रतेच्या दृष्टीनं तुमची वाहना दय करणं वयल्या मैदानाचेर व्हरून दवरा. वाहना ग्राउंडर असल्यावर दयाकर बेसर वर दर्जेला विनंती करता. CLCच्या सर सगळ्या डिसोजा आणि मोमेंट नदी मान करूंक आव्हान दिता. आमकां ह्या खेळ पंद्याटाक आर्थीक रितीन सहकार दिल्ल्या आमचो
कोर्डिस मंडळाचे उपाध्यक्ष मानस मेलविन सिंह डिसोजा मोमेंट देवनो मान करके बना ओलता देव बरे करो मानस भगत बोलते ವೇದಿಕೆ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಬರಬೇಕು. ಈಗಾಗಲೇ ಅತಿಥಿಗಳು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಆಗಮಿಸಿದರೆ ತಮಗೆ ಶುಭಾಶಯವನ್ನು ನೀಡಲಿಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ಲೈನ್ ಅಪ್ ಮಾಡಬೇಕು. ಒಂದು ಮಡಿತ್ಯಾರು ಬಿ ತಂಡ ಆಗಮಿಸಿದೆ. ಇದೀಗ ನಾವು ಕರೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮತ್ತೊಂದು ತಂಡ ಬಲಿಷ್ಠ ತಂಡವಾದಂತಹ ತಂಡ ಮಡಿತ್ಯಾರು ಎ. ದಯವಿಟ್ಟು ಅಂಕಣಿಗೆ ಆಗಮಿಸಿ ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ. ಮಡಿತ್ಯಾರು ಎ. ದಯವಿಟ್ಟು ಲೈನ್ ಅಪ್ ಮಾಡಬೇಕು ಪ್ಲೀಸ್. ನಾವು ವೆಲ್ಕಮಿಂಗ್ ಫಾರ್ ದ ಗೆಸ್ಟ್. ದಯವಿಟ್ಟು ಎರಡೂ ತಂಡಗಳಿಗೆ ತಾವು ಶುಭಾಶಯವನ್ನು ನೀಡಬೇಕು. ತೀರ್ಪುಗಾರ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇದ್ದಾರೆ ಸರ್, ಪ್ಲೀಸ್ ಓವರ್ ಟು ಯು. ಇದರೊಂದಿಗೆ ನಮ್ಮ ಸಿಎಲ್ಸಿ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಕೂಡ ಬರಬೇಕು. ಸಿಎಲ್ಸಿ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ತಾವು ಕೂಡ ಅವರಿಗೆ ಶುಭಾಶಯ ನೀಡಬೇಕು. ಕಣದಲ್ಲಿ ಬಲಿಷ್ಠ ಎರಡು ತಂಡಗಳು ತಮ್ಮದೇ ಆದ ಶೈಲಿ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 4 ವಿಜಯದ ಲಕ್ಷ್ಮಿಯಾರ ಪಾಲಿಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಆಕರ್ಷಕವಾದಂತಹ 4 ಟ್ರೋಫಿಗಳು ಈಗ ಯಾರ ಮನೆಗೆ ಎಂಬುದು ಕಾದು ನೋಡೋಣ. ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಸಂಜೆ ತನಕ ಹೊರಲು ಬೆಳಕಿನತ್ತ ಈ ಪಂದ್ಯಾಟ ಸಾಗ್ತಾ ಇದೆ. ಬೆಳಗ್ಗಿನಿಂದ ಬಹಳಷ್ಟು ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಆಟವನ್ನು ಆಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆಡಿದಂತ ಎಲ್ಲ ತಂಡಗಳಿಗೆ ನಾವು ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಟೂರ್ನಮೆಂಟ್ಗೆ 2 ಪಾಯಿಂಟ್ ಬಹಳಷ್ಟು ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 1 ಶ್ರೀಯುತ ಡ್ಯಾನಿ ಅವರು ಈ ಅಂಕಣದಲ್ಲಿ ಅವರು ಮೊಹಮ್ಮದ್ ಆಸಿಫ್ ಅವರು ಫೈನಲ್ ನ ಸಂಪೂರ್ಣ ಚಿತ್ರಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ತಮ್ಮ ದೂರದರ್ಶನದಲ್ಲಿ ಪ್ರಸಾರ ಮಾಡುವ ಮೂಲಕ ನಮಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಬಂದಿರುವ
ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ತಮಗೂ ಇಲ್ಲಿ ನಡೆದ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಈ ಶುಭ ಸಂಚಿಯಲ್ಲಿ ತಮಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಿಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆಯನ್ನು ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಫೈನಲ್ ಪಂದ್ಯದ ಮುಗಿದ ತಕ್ಷಣ ನೇರವಾಗಿ ನಾವು ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭ CLC Sons of Essence, Permanur Golik Parishad Upaध्यक्ष Melvin Silisova Tiger Register Chiunche. ಆಯೋಜಿಸಿರುವ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರಕ್ಕೆ ಒಳಪಟ್ಟ ಅಂತರ್ಜಾತೀಯ ಮ್ಯಾಟ್ ಕಬಡ್ಡಿ ಪಂದ್ಯಾಟದ ಸಮಾರೋಪ ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ವಹಿಸಿರುವ ನಮ್ಮ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗೆ ತಮ್ಮ ಸಹಕಾರ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ನೀಡಿರುವ ನಮ್ಮ ಉಲ್ಲಾಸ ಪರಿಸರದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಚಿರಪರಿಚಿತರಾಗಿರುವ ಪೆರ್ಮನೂರು ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಧರ್ಮಗುರುಗಳಾದ ವಂದನೀಯಪ್ಪಾದ JP ಸಲೀನವರಿಗೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆತ್ಮಿಕ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಸದಸ್ಯ ಹೂಗುಚ್ಛ ನೀಡಿ ಸ್ವಾಗತಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. ಅದೇ ರೀತಿ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾದ ಶ್ರೀ ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜ, ಡೆಪ್ಯೂಟಿ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆಫ್ ಯೂತ್ ಎಂಪವರ್ಮೆಂಟ್ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್, ಡೆಪ್ಯೂಟಿ DK ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಮಂಗಳೂರು, ಇವರಿಗೂ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇನ್ನೊಬ್ಬ ಅತಿಥಿಗಳಾದ ವಂದನೀಯಪಾದ ಸ್ಟ್ಯಾನಿಪಿಟ್ಟು ಇಂದಿನ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಈಗ ಮಣೇಂದ್ರ ಚರ್ಚೆಯಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಇವರಿಗೂ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿದ್ದಾರೆ ಇನ್ನೊಂದು ಗುರುಗಳು ಮಠದ ಚರ್ಚಿನವರು, ಅವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ರಾಣಿ ಸರ್. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗಿದ್ದಾರೆ ಪೊಸಂಗಲ್ ಇದರ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ವಿದ್ಯಾಧರ್ ಶೆಟ್ಟಿ, ಇವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಡೆದ ಎಲ್ಲ ಕ್ರೀಡಾಪಟುಗಳಿಗೆ, ಕ್ರೀಡಾ ಅಭಿಮಾನಿಗಳಿಗೆ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ. ನನಗೆ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಗ್ತಾ ಉಂಟು. ಯಾಕೆಂದರೆ ನಾವು ಬೇರೆ ಓಪನ್ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ಎಷ್ಟೋ ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಆದರೆ ಒಂದು ಕ್ರೈಸ್ತ ಸಮುದಾಯದಿಂದ, ಒಂದು ಚರ್ಚಿನ ವತಿಯಿಂದ ಇಂಥ ಬೃಹತ್ ಮಟ್ಟದ್ದು ಆದರೆ ಜನಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ನೋಡುವ ತುಂಬ ಕಡಿಮೆ ಕಾಣ್ತದೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಹೊರಗೆ ನಾವು ರೋಡ್ ಸೈಡಲ್ಲಿ ಮ್ಯಾಚ್ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದರೆ ತುಂಬ ಜನ ಸೇರುತ್ತಿತ್ತ ಭಾವಿಸ್ತೇನೆ. ಆದರೆ ಏನು ಸಹ ಆಗಲಿ, ಒಂದು ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇದು ಕಬಡ್ಡಿ ಅಂದರೆ ಮ್ಯಾಟ್ ಕಬಡ್ಡಿ ಪಂದ್ಯಾಟವನ್ನು ಆರ್ಗನೈಸ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಈ CLC ಪೆರ್ಮನೂರು ಘಟಕಕ್ಕೆ ಹಾಗೆ ಆ ಧರ್ಮಗುರುಗಳಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಈ ರೀತಿ ವರ್ಷ ಪ್ರತಿ ಇಂಥ ಅಂದರೆ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆಗಳು ನಡೀತಾ ಇದ್ದರೆ ನಮ್ಮ ಒಂದು ಸಮುದಾಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಬಾಂಧವ್ಯ ಉತ್ತಮ ಬೆಳೆಸಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಅವಕಾಶ ಆಗ್ತದೆ. ಈ ರೀತಿ ಈ ಒಂದು ಪಂದ್ಯಾಟದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ ಎಲ್ಲ ಬೇರೆ ಬೇರೆ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ತಂಡದವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಇವತ್ತು ಗೆಲುವು ಸಾಧಿಸಿದ ಮಠದ ತಂಡದವರಿಗೂ ಕೂಡ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ವಂದಿಸುತ್ತಾ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಪ್ರದೀಪ್ ಡಿಸೋಜ ಅವರು ಹೇಳಿದರು, ಒಂದು ಸಮುದಾಯದ ಮಧ್ಯೆ ಇಂತಹ ಸ್ಪರ್ಧೆಗಳನ್ನು ಸಂಘಟಿಸಿದಾಗ ಬಾಂಧವ್ಯಗಳು ಬೆಳೆಯುತ್ತವೆ. ಬಾಂಧವ್ಯಗಳ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕ್ರೀಡಾ ಸ್ಫೂರ್ತಿಯ ಬದುಕು ನಮಗೆ ಒಂದು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಸಿಗ್ತದೆ, ಆಟಗಾರರಿಗೆ ಅನುಭವಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಿಗ್ತದೆ. ಇಂತಹ ಅನುಭವ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ತುಂಬ ಮುಖ್ಯವಾಗುತ್ತದೆ. ನಾವು ಬದುಕನ್ನು ಸವಾಲಾಗಿ ಸ್ವೀಕರಿಸಿದಾಗ ಅದರಲ್ಲೊಂದು ಕ್ರೀಡಾ ಸ್ಫೂರ್ತಿಯ ಮನೋಭಾವನೆ ನಮಗೆ ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಸೋಲೇ ಬರಲಿ, ಆ ಸೋಲನ್ನು ಗೆಲ್ಲುವಂತಹ ಛಲವಾಗಿ ಮಾರ್ಪಡಿಸುವಂತಹ ಒಂದು ಸವಾಲನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುವಂತಹ ಮನೋಭಾವನೆ, ಗೆದ್ದಾಗ ಆ ಗೆಲುವನ್ನು ಬೀಗದೆ ಅದನ್ನು ಸೋತವರೊಂದಿಗೆ ಸಮಾನಾಗಿ ಹಂಚಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಮನೋಭಾವನೆ. ಹೀಗೆ ಎರಡೂ ಮನೋಭಾವನೆಗಳು ಇಲ್ಲಿ ರೂಪುಗೊಳ್ತವೆ. ಗೆದ್ದೆವು ಎಂದ ಮಾತ್ರಕ್ಕೆ ನಾವು ಯಾವಾಗಲೂ ಅಲ್ಲಿ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಗೆಲುವು ಎನ್ನುವುದು ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಯಾವಾಗಲೂ ನಿಲ್ಲುವುದು ಕಡಿಮೆ. ಅಂತಹ ಗೆಲುವು ನಮಗೆ ಉತ್ತೇಜನ ಕೊಡ್ತದೆ, ಮತ್ತಷ್ಟು ಒಳ್ಳೆಯ ಅಭಿಮಾನಕ್ಕೆ ಸ್ಫೂರ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಇಂತಹ ಕ್ರೀಡಾ ಸ್ಫೂರ್ತಿಗಳು ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೆಯಲಿ. ಸಂತ ಸೆಬೆಸ್ಟಿಯನ್ ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ
ಅತ್ಯಂತ ಒಳ್ಳೊಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಧರ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಆ ಒಂದು ನೆರಳಲ್ಲಿ CLCಯ ವತಿಯಿಂದ ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಇದು ಕೇವಲ ಒಂದು ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಸೀಮಿತವಾಗದೆ ಈ ಕ್ರೀಡಾ ಸ್ಫೂರ್ತಿ ಈ ಒಂದು ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಸಂಘಟನೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಾದರಿಯಾಗಲಿ. ವರ್ಷಾಂತ್ಯಕ್ಕೆ ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ದೀಪಾವಳಿಯ ಹಬ್ಬ ಮೊನ್ನೆ ಮುಗಿದಿದೆ. ಇನ್ನು ಹತ್ತಿರದಲ್ಲಿ ಕ್ರಿಸ್ಮಸ್ನ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ನಾವು ಬರಲಿಕ್ಕಿದ್ದೇವೆ. ಹೊಸ ವರ್ಷವನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಜ್ಜಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. 10 ತಿಂಗಳು ಕಳೆದು ಹೋಯಿತು. ಇನ್ನು ಕೇವಲ ವರ್ಷಕ್ಕೆ 2 ತಿಂಗಳು ಬಾಕಿ ಇರೋದು. ಬರುವಂತಹ ಹೊಸ ವರ್ಷ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೊಸ ಹರುಷವನ್ನು ತರಲಿ. ಇಂತಹ ಒಂದು ಹರುಷದ ವಾತಾವರಣ ಎಲ್ಲರ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಇರಲಿ. 29 तारखेर आमचो विगार फादर JB सेल्डानाचो जन्मदिवस आचरण केल्लो. ह्या वेळीचेर तांकां परतून आमी शुभाशय पाठयता. CLC ಪೆರ್ಮನೂರು ಇಡೀ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಎಲ್ಲ ಯುವಜನರನ್ನು ಒಟ್ಟು ಸೇರಿಸಲು ಇಂತಹ ಬಹಳಷ್ಟು ಚಲೋದಾದ ಮ್ಯಾಟ್ ಕಬಡ್ಡಿ ಪಂದ್ಯಾಟವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರುವುದು ನನಗಂತೂ ಬಹಳಷ್ಟು ಸಂತೋಷವನ್ನು ತಂದಿದೆ. ನಮ್ಮ ಪೆರ್ಮನೂರಿನ CLC ಸಂಘಟನೆಗೆ ಅದರ ಸದಸ್ಯರಿಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಕಾಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ ಹೇಳ್ತೇನೆ. ಅವರಿಗೊಂದೆರಡು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಚೈತಪ್ಪಾಳೆ ಕೊಡಬೇಕಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ತೇನೆ. ಈ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಪಂದ್ಯಾಟವನ್ನು ನಡೆಸುವುದಂದ್ರೆ ಅಷ್ಟೊಂದು ಸುಲಭವಲ್ಲ. ಯಾಕೆಂದರೆ ಹಲವಾರು ಟೀಮಿನವರು ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿ ಪಂಥಾವನವನ್ನು ಕೈಯಲ್ಲಿ ಹಿಡಿದುಕೊಂಡು ಛಲದಿಂದ ಇವೆಲ್ಲ ಪಂದ್ಯಾಟಗಳಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಾಗ ಅದರ ಬಗ್ಗೆ ರೆಫ್ರಿ ಮಾಡುವುದಂತೂ ಸುಲಭವಲ್ಲ. ಆದರೆ ಇಂದಿನ ದಿನ ನಮ್ಮ ಕಬಡ್ಡಿ ಅಮೆಚೂರ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಪರವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೆಫ್ರಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಎಲ್ಲ ಸ್ಪರ್ಧೆಗಳ ಕಾಲದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ಅರ್ಥಗರ್ಭಿತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸೂಕ್ಷ್ಮವಾಗಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸಿ ನೀವು ಈ ಕಬಡ್ಡಿ ಪಂದ್ಯಾಟದ ಯಶಸ್ವಿಗೆ ಕಾರಣರಾಗಿದ್ದೀರಾ. ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಹೃದಯಾಂತರಾಳದಿಂದ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ. ನಿಮಗೂ ಕೂಡ ಕಾಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ಸ್ ಹೇಳ್ತೇನೆ. ಭಗವಂತನ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಇರಲಿ. मंगळूर DSCच्या विविध कोणशेतावन आयिल्ल्या हर एका पंगडाक हांव चेपे उखलतां. हांगासर आमचो उद्देश जावन आसा मंगळूर DSCच्या अंतर युवजनाचो एक पोट सांगाता हाडचो. जावं पुरो थोड्यांक गेलो चड संतोश, थोडे फावटी इल्लेशें दूख, इल्लेशें मतीन बेजाराय आसा. पूण हो पंद्याट हांगासर आखेर करून येता आसतना निजायकी आमी सर्व एकाच देवमायेची भुरगीं म्हणलें मतीन दवरन, एकाच पवित्र सभेचे सांदे म्हणलें मतीन दवरन संतोशान मुखार घरा फाटी वेचाक हांव हर एका टिमाक उलो दितां. आज एका पंगडाक जैत जाल्यार फाल्यां आनी एका पंगडाक जैत आनी सोलवणी आमच्या जिविताचो वांटो म्हणलें मतीन घेवन मुखार वता आसतना जैते वंजाल्ल्यांक जैते वंजान ताका प्रेरण दिल्ल्या हर एका टिमाक हांव चेपे उखलतां. विशेष करून हांव उल्लेख करूंक खुशी व्हरतां फादर स्टॅनी पिंटोचो. फादर स्टॅनी तूं म्हजो एसिस्टंट जावन हांगा आसलोय. आतां म्हज्याकी व्हडलो तूं जालाय मडंतर गेल्या उपरांत म्हाका बारीक खुशी तुज्या विशयांत. एक बसभर युवजनांक हाडिल्ल्या खातीर तुका हांव देव बरें करूं म्हणटा. आमी म्हणजे इतलेंच तूं विगार जावन म्हजे उपरांत तूं हांगा फाटी ये आनी त्या दाडा मडंतर जाका आमी सोलवयता आमी पेरमनूरचे गेलो वता म्हूण सांगूंक जातलें. जायत एनी हांव तुमचें भाग बरें आसा. आमचो मोगाचो फादर स्टॅनी तुमकां सगळ्यांक मॉडर्न तरगारांक हांगासर आपोवणान आयला. आमकां व्हडली दादोसकाय. तुमकां चॅलेंज दिलें टिमा आसा जाल्यार पंतवण दिला ती पेरमनूर जिन्स म्हणून हांव चिंता. कितेंय जावं दी कॉंग्रॅच्युलेशन तुमकां गेल व्हडल्या मॉडर्न तरगारांक कॉंग्रॅच्युलेशन्स. तुमकां पंतवण दिल्ल्या आमच्या पेरमनूरकारांक सुमेस्तांक देव बरें करूं. Band, please. Fast. Band. Quick, band. सर DSC जिंकल्या सर युवजनांक सांगता हाडच्या उद्देशान CLC पेरमनूरान आसा केल्ल्या मॅट कबड्डी पंद्यावळ 2019 हे कार्यावळी यशस्वी जावच्या सहकार दिल्ल्या समेस्तांक तशेंच ह्या वेदी कार्य यशस्वी जावच्या सहकार दिल्ल्या समेस्तांक धन्यवाद पठावन तुमच्या मुखार उबो आसा. हांव हेराल्ड सर कार्यदर्शी CLC पेरमनूर. पयल्यान पयलें हांव धन्यवाद पठयतां हे कार्याचे अध्यक्ष स्थान घेतिल्ल्या आमचो मुखार विगार बाप मनादीक बाप डॉक्टर JB सेल्डाना बाबाक आमकां बरी उतराद्वारी उत्तेजन दिल्ल्या तांकां CLC पेरमनूर तर्फे देव बरें करूं. हे पंद्याट यशस्वी रितीन जाला जाल्यार
अमेच्युर कबड्डी असोसिएशन तांकां परत्यान देव बरें म्हणटा आसतना तांचे तर्फेन कोणेय जाल्यार एकल्यान येवन उगड्याची काणी करण्याची विनंती. मुखार येवचे ओ तुमकां अवकाश हांगासर आसा दया करून तुमी हांगासर एक मुखार येवचे दोनी चारी टिमाचे कॅप्टन प्लीज. म्हजें नांव सचिन हांव माणें तेतून रिप्रेझेंट करना आसा. आमच्या युवजनांनी भोव बरे रितीन 2 टिमां करन तांणी बरे रितीन खेळन आज तांणी फर्स्ट आनी सेकंड प्लेस तांणी जोडल्यांत तांकां सगळ्यांक एका उतरान देव बरें करूं म्हणून म्हणटा. चड उलोवंक जायना इल्लें दान दुखता. हांगा येयल्या सगळ्यांक हांव देव बरें करून म्हणटा तितलें. म्हजें नांव जोशवा. आमी 2 हप्ते प्रॅक्टीस केला ताचे फळ आमकां मेळना. कंडिशन फादर स्टँडिंग थँक्स म्हणटा. येस आमकां इतकी सोडलें बरें जालें. देव बरें करून भोव अपूर बरें रितीन उलयला तुमी. लास्ट चान्स मनीस विश्वास तुमचे जावन 2 उतरां. टोटली बरें ऑर्गनायज केला. बरें मेहनत आयल्यात. थँक्स बरी मॅच. Condition. The first, the tournament 2019 CLC Trophy 2019 ಬಹಳಷ್ಟು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದಾಗಿತ್ತು. Long reach to win. At the end of the moment, now we are distributing the prize. The best side of the tournament goes to none other than Mr. Pritesh from Madhya. ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ Mr. Pritesh ಮೊದಲ ಬಾರಿ ಬೆಸ್ಟ್ ಸೈಡರ್ ಎಂಬ ಪದವಿಯನ್ನು ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬ್ಯಾಂಡ್ನೊಂದಿಗೆ. Thank you so much. Dev bore karu. Thank you so much. Yes. And at the next bahumana, best catcher of the tournament goes to none other than, anybody guess? Is none other than Anish from Saint Sebastian. Anish Ravaru. Best catcher Anish. ಈ ಪದವಿ ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಬಹುಮಾನವನ್ನು ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡ ಅನೀಶ್ ಅವರು ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆ ಎದುರು ಬರಬೇಕು. ವೇಗವಾಗಿ ಕರೆ ಕೊಟ್ಟ ತಕ್ಷಣ ಬರಬೇಕು. ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ. Devapuri Guru, thank you so much. And the tournament goes to all-rounder. Who is an all-rounder? Who is an all-rounder? None other than Mr. Sachin from Madhya. Mr. Sachin, all-rounder prize goes to, reward goes to Mr. Sachin. Congratulations and thank you so much. देवबळे करू. आणि हांगासर आमी आतां बहुमान 4 बहुमान आमी दिवंक आसा. ताचे पयले हांगासर आमी अनाउन्स केल्लें आसा शिस्तेचे पंद्याट आमी दितले. शिस्तेचे बहुमान आमी दितले म्हणून हेच्या पयले आमी अनाउन्स केले. आणि दॅट डिसिप्लिन टीम गोज टू, द रिवॉर्ड गोज टू नन अदर दॅन फरला. प्लीज कम फॉरवर्ड. फरलाचे दयकन सर सगळे करांचे ही ट्रॉफी जिंकाक याचे प्रायोजक जावन असतील ही आमची ट्रॉफी मानेस्त अनिल लोबो निर्देशक MCC बँक आणि हांकां हस्तांतर करूंक हांव तांकां उलो दिता. ಶ್ರೀಯುತ ಅನಿಲ್ ಲೋಬರ್ ಅವರಿಗೆ ಬಹುಮಾನವನ್ನು ಕೊಡಬೇಕಾಗಿದೆ ಮನೆ ವಿನಂತಿ. ಅದರೊಂದಿಗೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅತಿಥಿಗಳು ಕೂಡ ಸೇರಬೇಕು. ಎಸ್, ದ ಬೆಸ್ಟ್ ಡಿಸಿಪ್ಲಿನ್ ಟೀಮ್ ರಿವಾರ್ಡ್ ಗೋಸ್ ಟು ಫರ್ಲಾ. ಎಸ್ ದೇವಬಡಿಗರು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್. आता हांगासर हांव आपोवन दिता. 4th place goes to none other than Saint Sebastian Ye. Saint Sebastian Ye ನಾಲ್ಕನೇ ಬಹುಮಾನ ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದೆ. ದಯವಿಟ್ಟು या ट्रॉफीचे प्राइज जावन असते प्रिन्सिपल सोडा अंतर्फे आणि ट्रॉफी हांकां आसा
$5,000 ನಗದು ಬಹುಮಾನ. ಅದೇ ರೀತಿ CLC ಟ್ರೋಫಿ 2019 ಎಲ್ಲ ತಂಡ ಸದಸ್ಯರು ದಯವಿಟ್ಟು ಬರಬೇಕು. 4th place ಬಹಳಷ್ಟು ಶ್ರಮಪಟ್ಟು ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಕಂಗ್ರಾಚುಲೇಷನ್, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್. Yes, thanks a lot. Now we are moving for the 3rd place. Goes to the hosting team, none other than Saint Sebastian B. Permanor. Saint Sebastian B. Permanor ದಯವಿಟ್ಟು ವೇದಿಕೆಗೆ ಬರಬೇಕು. 3ನೇ ಬಹುಮಾನ ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೀರಿ. ಬಹುಮಾನವನ್ನು ಕೊಡಬೇಕಾಗಿ ನಾವು ಅತಿಥಿಯಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರೊಂದಿಗೆ $10,000 cash prize along with the CLC Trophy 2019 ಹೋಗಿದೆ ಸೇಂಟ್ ಸೆಬಾಸ್ಟಿನ್ ಹೋಸ್ಟಿಂಗ್ ಟೀಮ್ ಪೆನ್ಮಣ್ಣೂರು ಬಿ ತಂಡಕ್ಕೆ. ದಯವಿಟ್ಟು ಸರ್ವ ಅತಿಥಿಗಳು ಈ ಟ್ರೋಫಿಯನ್ನು ಕೊಡಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಹಳಷ್ಟು ಪಳಪಳ ಅಂತ ಹೊಳಿತಾ ಇದೆ ಟ್ರೋಫಿ. ತಮ್ಮದಾಗಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಸೇಂಟ್ ಸೆಬಾಸ್ಟಿನ್ ಬಿ. And the second place goes to Long Reach to win, and the runner-up prize goes to Marityar B. Along with the team, Mr. Valery Frank, and all the team players, wish you good luck and congratulations for the runner-up prize. Along with the $15,000 large prize. सेकंड ट्रॉफीचे स्पॉन्सर मिस्टर लॅन्सी डिसोजा इस्रेल तर्फे आमचो आदलो सहाय्यक विकार बाप स्टॅनी पिंटो तसेच मानेस्त प्रदीप डिसोजा जावन विजेतांक आता हस्तांतर जाता. अभिनंदन. ಸ್ವಲ್ಪ ಬ್ಯಾಕ್ ಕೈ ಕಂಗ್ರಾಚುಲೇಷನ್ ಮಾಣಿಕ್ಯಾರು ಬಿ ತಂಡಕ್ಕೆ. ಇದರ ಕೋಚರಾಗಿ ಶ್ರೀಯುತ ವಲೇರಿಯನ್ ಫ್ರಾಂಕ್ ಹಾಗೂ ಶ್ರೀಯುತ ಡ್ಯಾನಿ ಅವರು. ನಾವು ಪಂದ್ಯ ಮುಗಿಸಿದ್ದೇವೆ. ಈ ಪಂದ್ಯಾಟದ ಬಹುಮಾನ ರೂಪಾಯಿ 25,000 ನಾನು ಕರೆದೊಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮಣಿತ್ಯಾರು ತಂಡ ದಯವಿಟ್ಟು ಎದುರು ಬರಬೇಕು. ಮಣಿತ್ಯಾರು ಪ್ಲೀಸ್ ವೆಲ್ಕಮ್ मानेस्तारे